आणि जेरे कार्यक्रमे पर आये हमारो मडवापू दत्त उपासक पुराजी महाराज, येनुरे पंधरावीरे निमित्तेती जमी हुई मंडळी, येन संत केताणी चलेगो, संत येरो वर्णन कीदो, जोत से जोत बढ़ाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। बहाते चलो। एक येन गंगारोच प्रेम केवा का हमार दिलीप भियारो हिंडणो आणि फरणो, हाव, आणि हमार वडवापुरो वागणो। ओरे परिया, ओरे कार्यक्रमे पर 40-45 मंडळ जुडणो एकी भाग्यरी वातच। संत ओन केना के, ऐसे भाग्य कुणाला लाभत असे, ज्याचे संचित आहे केव त्याला। ये मडवापुरो संचित भजनेर माई रेवा। आणि भजनच बोले कच वतना बी, जेतना बी हेट वतार मेले, वतना बी भजनच बोले। एक एक मनक्यारो मन रच क मारो जीव भजनेम जाणो। कहा केरेचा, एके जागा एक वाक्य केमेलो, वाई माई नामी राय भजनी राय चुकन 84 सांगी आहे। नामेती मनक्या तर जावच करताणी के। आणि वो नामेती मरताणी चलेगे, जे अमर वेगे। आणि अमर हेवाळ व्यक्ती कसे छ, फक्त वो नामरूपी शिल्लक रे जावच। आणि आज वनुरो ई कीर्तिरो एक पुण्यरो सिलकीरो जे ठेवा छ, आज आपण ये मंडपेर माई दखान मळो। वतना मन मार बाबा को अष्टक पूजा पाये ते खूप क्यो मन एक आनंद सरीक वाटो क्यो। म क्यो भ्यापुरा घर को अन भ्यापुरार जे पोरपर्या क्यो, ओर हसाबेती भाषा बोलरोच म, नीतर मार काई अवकात छेनी वणून पोरपर्या केरी। हा नी। जे मन क्यो असो आनंद वाटो क कोनी भा खरीच भ्यापुरा कमाई करताणी चलेगो। हाव। आणि ईच कमाई जीवनेर माई करन चल जायच क्यो। संत ओन ईच वात को, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हाची जगाचा विसावा। विसावा। आणि ई जगेर माई प्रेम कमान लेन चल जायच क्यो। चल जायचं। आणि आज ऊ प्रेम सोडताणी ऊ मडबापू ये परिवारेन सोडन चलेगो। चलेगो। ई दुःखेरो डोंगर जे एक आडे परिवारे परिया कोसळो। ई दुःख वनून सावरेर शक्ती भगवान दत्त परमात्मा देवा। अतराज बोलतानी आपण कार्यक्रम सुरुवात करेवाळे छा। हाव। आणि भजन बोलेर आंगज हमारो मोटो भाई दत्त उपासक दिलीप गिरी महाराज, ओनू सामून 101 रुपया, आणि हमारो भाई बबनरावजी आडे, एनू सामू सुद्धा 51 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। कोनी काई करतानी अतरा बोलन कार्यक्रम सुरुवात करेर छ। हाव। सदा सर्वदा योग तारो घडे द। हो। चरणेम तारे भाया मातो मेले द। सदा सर्वदा योग तारो घडे द। हे सेवा भाया, तोन हाक मारे से भजन सुरुवात हेवाळ छेनी। छेनी, छेनी। कोनी काई करतानी वो जगद्गुरु सेवा भायार जय करेर छ, कार्यक्रम सुरुवात करेर छ। हाव। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। शिरोमणि चांपालाल महाराज की जय। दत्तात्रेय अनुसया मातोश्री की जय। गुरुदेव शंकर गिरी महाराज की जय। दत्तोपासक स्वर्गवासी पुराजी महाराज की जय। कत बेटो वेरो रे सेवाहारी, तारी वाट जोवा रा गिरधारी। कत बेटो वेरो रे सेवाहारी, तारी वाट जोवा रा गिरधारी। कत बेटो वेरो रे सेवाहारी, तारी वाट जोवा रा गिरधारी। कत बेटो वेरो रे सेवाहारी, तारी वाट जोवा रा गिरधारी। हो, हो। कत बेटो वेरो रे सेवाहारी, तारी वाट जोवा रा गिरधारी। कोनी काई प्रभु? हाव। तू ऐसी कार्य सिद्ध लागेवाळो छेनी। लागेवाळो छेनी। करतानी ये चालू विषय पर। हाव। मधुकर भाऊ पवार, ये पवार साहेब सामून 50 रुपया आणि हमारो काका दत्त उपासक भीमरावजी आडे, हाव। एनू सामून 50 रुपया आणि हमारो मडबापू मधुकररावजी राठोड, एनू सामून सुद्धा 21 रुपया बहुमान मळो। धन्यवाद, धन्यवाद। हाव। कोनी काई वेळेरो बंधन छ, बंधन। बोलेवाळ महाराज खूप छ। खूप छ। फक्त एकच शब्देर माई सेवा भायान प्रार्थना किदे। हाव। आणि आज ये घरे माईती ऊ बाप निकळतानी चलेगो छ। चलेगो। कोनी काई? हाव। आज ये घरे माईती ऊ बाप नामेरी छेंडी चलगी छ। चलगी। अन ऊ बाप नामेरी छेंडी आजेर बाद कनी मळेवाळ छेनी। छेनी। करतानी फक्त वो बापे बद्दल बोलन चल जायेर छ। हाव नी। कोनी काई कहा केरे छा आपण? हाव। बाप असो काई छ। हा नी। बाप ई पडदा लारेरो हीरो छ। हीरो छ। जे रोल कनेच कळन कोनी आयच। हा, हा। जेरो रोल कनेच कळन कोनी आयच, परंतु एक कवी वन गीतेर माई बोलतानी गो। हा नी। बाप गेल्यावरती कळेल, आहा। हे कुंकवाचे मोल. हो। त्या मुलांना कळून येईल, काय होता बापाचा रोल. हाव। अन कना कळन आयवाळो छ की मार दिलीप भियान? हा नी। आज 14 दन वेगे, 15वीर कार्यक्रम छ, छ। सवार परमे दन गोड जेवण वे जायवाळो छ। हाव। पण आतेती जना मोटो बाप दकायवाळो छेनी। छेनी। एक आभाळ वाटेवाळो छ। हाव। बाप नामेर गादी, याडी नामेर सर्याण्या, जना ये जीवने माईती निकळन चलो जावच नी। हाव। जना खूप अवघड वाटच। वाटच। करतानी भजन एक विषय हुच। हाव। कोनी? करतानी भजन केरो छ। तारी मूर्ती दिसेनी मंडपेमा, बापू मारो चले गो छोडन रे। तारी मूर्ती दिसेनी मंडपेमा, बापू चले गो छोडन रे। तारी मूर्ती दिसेनी मंडपेमा, बापू चले गो छोडन। तारी मूर्ती दिसेनी मंडपेमा, बापू चले गो छोडन रे। तारी मूर्ती दिसेनी मंडपेमा, बापू चले गो छोडन। तारी मूर्ती दिसेनी मंडपेमा, बापू चले गो छोडन रे। तारी मूर्ती दिसेनी मंडपेमा, बापू चले गो छोडन। 14 दन वेगे जायेना। ए मारो बापू दिकाय काई केना। ए मारो बापू दिकाय काई केना। मारो बापू दिकाय काई केना। वोन बलाना। बापू चले गो छोडन रे। तारी मूर्ती दिसेनी मंडपेमा, मारो बापू चले गो छोडन। तारी मूर्ती दिसेनी मंडपेमा, मारो बापू चले गो छोडन रे। तारी मूर्ती दिसेनी मंडपेमा, मारो बापू चले गो छोडन। हो, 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 हो। आज 14 दन वेगे, हाव। 15वीरो कार्यक्रम वोरे, आज एक आत्मान तिरकाळ शांती मळे रे करता हरिनामेरो एक गजरेरो एक ई पाठ पुरावा। हाव। ये चार जिल्हार कोनी पाच जिल्हार महाराज लोक से सामील छा। हा नी। से सगासण सामील छा, गामेरो सरपंच, पोलीस पटल्या, पंच मंडळी। हाव। से नाते गोत समदी सगासण बोडी बेटा जमाई। हाव। कोनी काई से वर कार्यार माई सामील छा। सामील छा। कहा केरे छा आपण? हा नी। कहा केरे छा? मरावे कच परी कीर्ती रूपे उरावे, फक्त कीर्ती रूपे ती उरन चलो जायेर छ। उरन चलो। आणि बापेरो रोल कसो करायचो प्रवीण? हा नी, कधी? बापेरो रोल कसो करायचो? दी व्यक्ती रेवा। हाव। एक कर्मचारी रे मास्तर। हाव। आणि एक श्रीमंत रे धंदेवाळो। हाव नी। धंदेवाळेर छोरा छेन के शाळाम जाव। जाव। आणि वोर बापेन केव, बा मन सायकल चावच। सायकल चावच। वोर बाप लगेच सायकल दराव। हाव। वो धंदेवाळेर छोरा वोर बापेन केव, बा मन टू व्हीलर चावच। टू व्हीलर लगेच चावच। टू व्हीलर दराव। हाव। परंतु मास्तर रेव एक। हाव। आणि मास्तरेन वो गरिबीरी एक जाणीव रेव। हाव। आणि ऊ छेन के मास्तर काय किदो, हरदम वोर छोरान दाटतो गो। हाव नी। छोरा जिद पकडो। पकडो। बा मन के सायकल चावच। हा नी। जना मास्तर वोर बाप वोर छोरान समजारो तो बेटा। हाव। ये आपणी लेर औकात छेनी केव। छेच केव। कोनी काई, ई लेर आपणी औकात छेनी। अन जना वोर लार लार वोर छोरान लेन हिंड। हिंड। वोर छोरान निरा दाटतो हिंड। हाव नी। वोर छोरान भांडतो हिंड। भांडतो हिंड। कोनी के वोर छोरान जना ऊ जाव, कती जेवढा जरी आडे पडे विये, हाव। वोन सुधो करेन लगाव। सुधो करेन लगाव। कुणसी रूमेम जरी लाईट चालू विये, तो वोन लाईट बंद करेन लगाव। हा नी। कती फॅन जरी चालू विये, तो वोन फॅन बंद करेन लगाव। पण छोरान छेन की बापे पर रीस आव। हाव। छोरान बापे पर रीस आव। बापे पर रीस आव, जना ई केव म केव भला एर लार लार फरूचू। हाव। मार बाप माप काही अत्याचार करतो हिंडरोच। हाव। कोनी के पण ई वात छेन की वोर जते ताणी ऊ मोटो वेतो गो। हाव। ई सवय वोन लागी। लागी। वोर बाप जना वोन भांडतो जर रेतो तो। हाव। ई सवय वो छोरान लागी। लागी। जत लाईट चालू रेव, ओतेर छोरा लाईट बंद कर देव। हा नी। जत फॅन चालू रोच के ओतेर फॅन बंद कर देव। जत गाडी जरी आउटसाइड लगी वे तो वोन जान सुधी लगा देव। हाव। ई वळण वोन वोर बापे कनती लागो। हा नी। ई वळण वोर बापे कनती लागो, योगा योग, योगा योग, फायनल इयर हेगो छोरा। हाव। देनाको एक पेपर। हा नी। क्लास 1 ऑफिसरेरो पेपर दिनो। दिनो। अन पेपरेम पास वेगोन ओरल लागी। हाव। ओरल लागीन उच तीन मास्तर लोक जे चाचणी करत नी वो बेटे वेरे। हाव। सीसीटीव्ही कॅमेरा गेटे कनेती लगो हेरो तो वो से चित्र देखरे। हा नी। वो भरतीर माई 50 लोक आये। आये। 50 माईती 49 लोक जसो रेव वसो चित्र छोडन चले आये। चले गे। परंतु एक ही 50 वो रेव, येनुरो लक्ष वो छोराप रेव। हाव। जत चप्पल वलटी पडी है, वो सुधो करतो गो। सुधो करतो। जत फॅन चालू है, वोतेर फॅन बंद करतो आयो। हाव। जत लाईट चालू रे, वोतेर लाईट बंद करतो आयो। हा नी। अन वो 50 माईती फक्त एकलेर नंबर लागो। लागो। अन जना वो छोरान वाटो का काई, पच जना छोरा विचारो। विचारो। मार आंग तो 49 लोक रे के, म 50 वो रेऊ। हाव। परंतु तारो खेळ चित्र के हम ये सीसीटीव्ही कॅमेरार माई देखरे छा। देखरे। तार वागणूक कशीक छ। हा नी। जना वोन वोर बापे विषयी अभिमान वाटो। गरीबीर म जना के म हलको रू। जरी मार बाप ई वळण मन न लगातो ना, आज जरी ई के म काम करतो न आतो, तो आज ई सर्विस मन मळेवाळा कोनी। कोनी मळेवाळा के। कोनी काई, फक्त ओर ओरल रेव, अन ओरलेर माई जना ई खेळ चित्र वो ओर सूत्र संचालक देखे, देखे। क ई चित्र करतो आयो छ न, वो तो वोन ओर बाप वाटो, हाव। जना ओर बापे सारू को। हा नी। कोनी काई? हाव। आज जरी मारो बाप न रेतो, तो म सर्विसेप कोनी मळतो, जातानी बापेर मिठी मारो, आणि रोय लागो। हा नी। कोनी काई? हेगो का बाप? कोनी काई? हाक मारू रे बाबाजी। मागाम सोडन आजो बदरीनाथ, नादो जोडू हात, हातो दा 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 बोला। दत्त दत्त नामेरो मेरो गजरा रे। हो, हो, सद्गुरुनाथ महाराज की जय। Hello, hello.